सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्राथमिक नियोजन में अब हो सका है देरी, काहे से कि कैकन जिला से मेधा सूची अबले सार्वजनिक न करल गेल। कृषि कानून के खिलाफ दिल्ली में प्रदर्शन करे किसान सभे आज करतन भूख हड़ताल। अयोध्या के धन्नीपुर गांव में बने वाला मस्जिद के डिजाइन जारी कर देवल गेल। बंगाल में गृह मंत्री अमित शाह कैलका रोड शो, बंगाल के सड़क पर गुंजल जय श्री राम के नारा। देश में कोरोना मरीज के संख्या 1,52,906 तक पहुंच गलक। अबले 1,45,783 आदमी के कोरोना से मौत होलक है त 96,00,408 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,47,244 तक पहुंच गलक। अबले 1,352 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,40,915 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। गुजरात में मास्क न पहने पर अबले वसूलल गेल है 90 करोड़ रुपया। सुप्रीम कोर्ट कहलक ई तो हद है। अब वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए होए राज्य के सभे अदालत में सुनवाई। जेहल में बंद लालू यादव के डॉक्टर साहब सलाह देलन है कि किडनी स्वस्थ रखे लेल उनकरा शाकाहारी खाना खाए पड़त। बिहार में दिन पर दिन ठंड बढ़ रहा है। अबले ठंड से 9 आदमी के मौत के खबर है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,68,85,463 तक पहुंच गलक। अबले 16,96,018 आदमी के कोरोना से मौत होलक है त 5,39,27,743 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। कोरोना के खतरनाक स्ट्रेन मिले से ब्रिटेन में सख्ती से लॉकडाउन के पालन करल जा रहा है। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू लगवौलन कोरोना के टीका। एकरे साथ इजराइल में कोरोना टीकाकरण शुरू हो गलक। नेपाल में संसद भंग कर देवल गेल। अप्रैल मई महीना में हो सका है मध्यावधि चुनाव। पाकिस्तान में 50 गो पायलट के लाइसेंस रद्द कर देवल गेल। काबुल में एगो कार में बम धमाका होल जकरा में 9 आदमी के मौत के खबर है। बिना मास्क घूमे पर चिली के राष्ट्रपति सेब एस्टियन पर लगल जुर्माना। आज से दिन भर खुलल रहत बोध गया में महाबोधि मंदिर। ई बेर बोध गया नगर पंचायत से नगर परिषद बन जाए। वजीरगंज के जमुआमा पंचायत के बेलदारी टोरा में जीविका दीदी सभे से एगो ठग कर्मी 8 लाख रुपया ठग के फरार हो गए। गुरारू में 2 गो राजस्व कर्मी के भरोसे है 12 गो पंचायत। और अब कुछ खेल के समाचार। 86वीं राज्य स्तरीय जूनियर एथलेटिक्स प्रतियोगिता में गया जिला के 10 गो एथलेटिक्स के स्वर्ण, 4 गो के रजत और 2 गो के कांस्य पदक भेटाई। लियोन मेसी 443 गोल दाग के पेले के सबला बेसी गोल के बराबरी कर लेलन। पेले मेसी के दिलन बधाई। न्यूजीलैंड पाकिस्तान के T20 series में हरा दिलक। भारतीय महिला मुक्केबाज सिमरनजीत सिंह के भेटायल स्वर्ण। दोसरका टेस्ट में राहुल, पंत, गिल के भेटा सका है मौका त दूसरा तरफ पृथ्वी शाह आओ विकेट कीपर रीतिमन साहा के कट सका है गुड्डी। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड दिन पर दिन बढ़ल जा रहा है। पहाड़ी क्षेत्र पर बर्फबारी हो रहा है। पूरा सुबह में गया लगतरिये तीसरा दिन भी सबला ठंडा रहा। गया के न्यूनतम तापमान 4.3 डिग्री रिकॉर्ड कल गए। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बहरे से घरे अला पर साबुन से हाथ धोथिन। और एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।